नीलाम्बुज श्यामल कोमलांगम। चओ न भाई, नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारो पितवाम भागम पाणो महा सायक चारु चापम नमामि रामम रघुवंशनाथम। टियों नंबर आहे न अयोध्या कांड में आहे। हा, श्री अयोध्या कांड जो इहो टियों नंबर श्लोक अथव। चओ हरि राम हरि बोल हरि बोल। अगरि वेद शास्त्र चवनि था भॻवान करुणा सागर आहिनि, शिवजी अगरि चवनि था पद्म पुराण में करुणा सागर न आहिनि त अपार करुणा सिंधु भॻवान अपार करुणा जे सागरनि सां भरियल आहिनि, समुद्रनि सां, हिकु समुद्र सां न। छो त उनजो हे प्रमाण अथव कि हिकु श्लोक पढ़ो तव्हां और 100 करोड़ रामायण जे पढ़ण जो पुंज मिली वञे, या कोई मज़ाक आहे? ॿुधायो न। कोई या स्कीम हलंदी आहे कंहिंजे माई जे लाल खे ताक़त आहे, कोई दुनिया में स्कीम हलाए सघे। हिकु श्लोक पढ़ो यानी 15 सेकंड 10 सेकंड और 100 करोड़ रामायण जो पुंज लिखियलु आहे त हाणे विश्वास करिणो पवंदो की मिलंदो। बसि इहा ई त श्रद्धा आहे, भरोसो कयो। उहो इहो ई अयोध्या कांड जो टियों नंबर श्लोक। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारो पितवाम भागम पाणो महासायक चारु चापम नमामि रामम रघुवंशनाथम। अंबुज जीअं नीला नीला बादल हूंदा आहिनि, ईअं मुंहिंजे रामजीअ जो स्वरूप आहे। कोमल कोमल अंग आहिनि। सीतापति भॻवान रघुनाथ धनुष खणी बीठा आहिनि। केवल शत्रुनि खां, ॿाहिरी दुश्मननि खां न बचाईंदा आहिनि, काम क्रोध लोभ मोह अहंकार खां बि बचाईंदा आहिनि। अहिड़ी सीतापति रघुनाथ जे चरणनि में असां बारंबार प्रणाम था कयूं। इहो भाव सां प्रेम सां पढ़ो त 100 करोड़ रामायण जे पढ़ण जो पुण्य मिली वेंदो आहे। हाणे तव्हां वीचार कयो, इहा करुणा आहे की न, इहा दया आहे की न, फोकट जी दया आहे की न, अपार दया आहे की न। चओ हरे राम। तॾहिं चवंदा आहिनि कोई तो करके बहाना प्यारे हमको भी तारना। हरे राम। त इहे यादि करे वठो, रोज़ पढ़ो, तॾहिं त तव्हांजी श्रद्धा मञी वेंदी। ॿुधी करे हली वेंदव, हथ धोई करे बसि, हा कननि मां हेॾो वियो हेॾो निकिरी वियो त पोइ वरी सत्संग जो लाभ छा थियो? श्रवण ऐं मनन जेसि ताईं न कंदासीं त असांजो ध्यानु काॾो ईंदो? ॿुधायो, मनन कंदा ई न आहियूं। उनखे वीचार त कजे भाई, निधि ध्यासन अमल त कजे त उहो तुरंत लाभ मिली वेंदो आहे। इहो यादि करे वठो, रोज़ उच्चारण कयो। हरे राम हे हरे सीताराम। एकादशी जा नाला रोज़ पढ़ो, राधा नाम रोज़ पढ़ो, नीलाम्बुज श्यामल कोमलांगम रोज़ पढ़ो। इहे टई पढ़ण सां बि 2 मिंट मुश्किल लॻंदा तव्हांखे, 2 मिंट बि न लॻंदा। लाभ केतिरा आहिनि? अनंत लाभ आहिनि। चओ हरे कृष्ण हे हरे।